मुखिया जी सुने तरी नगर पालिका में बड़ी विवाद चलता आज अपने अपन पार्टी में तो दुइयो गो मात्रे जीतल बाड़ी। ठीक बानू अपने लोगन के कि मेयर साहब अपना लोगन के साइड कर देले बा। साइड वो हमरा के कर के तो तनी देखावस। बिहाने नगर पालिका में लहर जोता जाए, दूसरा कौनों के कुछो करो उससे हमरा मतलब नहीं खे, लेकिन हमरा कुछो ना होए के पड़ल बस। वोट के बेरी अपने अपना पार्टी के मेयर उपमेयर के वोट दिली, तभी भी ई मेयर साहब अपने के बहुत इज्जत करेलन। काहे न इज्जत करिहन आ काहे न मान सम्मान दिहन, ई सब ला दिमागो होके के पड़ल नू। मेयर साहब अपन पार्टी के जीतल वार्ड अध्यक्ष के मान सम्मान देश चाहे न देश, वैल्यू देश चाहे न देश, लेकिन मजाल बाजे हमरा के तके कुछो कह देवे के। वो कैसे मुखिया जी, अपने कोनो जादू जानी ले का? जादू ना, आजकल डर धमकी या तो चापलूसी करके काम लेहल जाले। वो कैसे मुखिया जी? अगर मेयर साहब बात नहीं खे मनैत, बाईपास करे के सोचता, बजट में कटौती करता, हमनी के हक में कोनो काम करे के ना चाहता, तो सिंपल उपाय बा, का करूँ कि गांव में लहर जोतवा दूँ, वार्ड कार्यालय सब में लहर जोतवा दूँ, नगर पालिका में लहर जोतवा दूँ, मारपीट करा दूँ, हुल दंगा करवा दूँ, तोड़ फोड़ करवा दूँ, आ मेयर साहब के कह दूँ कि मेयर साहब अब अपने के विरोध शुरू हो गए बा, लेकिन अपने टेंशन न ली। अगर अपने कहम तो हम अपन आदमी के लगा के पहरा लगा देता रही, कोनो किस्म के दिक्कत चाहे नुकसानी कुछ ना होई। मतलब हम ही लहर करवा देम, हम ही वो पहरा दिवा के, एकरे कहल जाले दिमाग। ए मतलब माने मेयर साहब के डरा धमका के, उल्लू बना के आ चापलूसी भी करूँ, आ अपने से बड़का चापलूसी करे वाला के ह? एमे तो अपने PhD कैले बाड़ी। देख गजेंद्र, अब की बेर तो हमार पार्टी के मेयर जीतल नहीं खे, अगला चुनाव में हम हो जीतम कि न जीतम एकर कोनो गारंटी नहीं खे। इससे पहले का चुनाव में हम तो हार गए रही, लेकिन हमार मेयर जीतल रहे तो उनकरे एगो दूगो आशीर्वाद से बजट चला के 1-1.5 बीघा जमीन किनले रही है। लेकिन अब की तो हमार पार्टी के मेयर जीतल नहीं खे, तो कैसहू चापलूसी करके तो 2 पैसा कमाए के पड़ल ना, तनी मनी आरो खेत तो किने के माने पड़ल न, एकदम कमाए के पड़ल। अपनी बेर तो अपने मुखिया बाड़ी, अब की बेर अपने 5 बीघा जमीन, गांव में घूमेला अपने के चढ़ेला स्कॉर्पियो, गांव में घूमेला दूसरा ओरी जाएला बुलेट, एगो ट्रैक्टर किनलू खेत जोतेला। एकदम दिल के बात कह देला, लेकिन एकरा ला तो चापलूसी करे के पड़ल, बिना चापलूसी के कमाई तो न होई। वही से तो मेयर साहब के पीछे पीछे रही ले आ चापलूसी करते रहिले। मेयर साहब गलतियों कर लेनू तो साफ पहले मेयर साहब अपने बहुत निमन काम करते रही, विरोध करे वाले 1-2 करते रही, लेकिन अपने के काम बहुत तगड़ा बा, बहुत सराहनीय बा। अपने कितना अनुभवी बाड़ी हमने कहिले। मेयर साहब अगर अपने ना जीत रहती तो नगर पालिका कहियो ना सुधरई। वहू से अगर अपने के ज़्यादा बहुमत से जीते के बा तब मेयर साहब अगर कहम अपने तो अपने के पार्टी में आवेला हम एकदम तैयार बाड़ी, लेकिन अभी अगर पार्टी में आएम तो हमार पद धराप में पड़ जाई। यही से 5 साल हमरा के यहीं रहे, तू समझू कि अपने ही के पार्टी के लोग बाड़ी, अपनी बेर मिल के संग संगे चुनाव लड़ल जाई। इहो बात कहिले हम मेयर साहब से। बात से साफा फुला के पोल पर चढ़ा देव के पड़ल, ताकि बिहान केतनो हिलाएम पोलवा नु तो उ न गिरे। गजब गजब गजब। फिर तब बाद में अपन पार्टी रहबे करी, जोले अपन पार्टी के साथ नहीं खे तोले चापलूसी करे के बा और कमाए के बा। मान गेली मुखिया जी, अपने हूँ खूब जानी ले। बिना जानले इतना दिन से टिकल बाड़ी बहू, 2 गोड़े जामा पड़ले बाड़ी, तो यो टिकल बाड़ी यही लेखा ना, दिमाग से गजब दिमाग बा अपने के, बाप रे बाप। ठीक बा, फिर कहियो भेंट होई, बातचीत होई।